कोन्या आवै, देखी जाओ बाट। अर मन्नै हजार बै न्यू कह ली, सांझ नै ल्या के धर दिया कर किमे साग, तड़के दिक्कत होवै है बणाती आणा। इब कद मरी सासू अर कद आई आंसू, कोड़ बर वो ल्या के देगा, कोड़ बर बनाएंगे। ले सब्जी, आज तो बाहर कर आया ना। पहला कह दिए तो गाड़ी गुड्डी भेज दे, तन्नै बैठा ल्यावै। अरे खेत में चल्या गया था, उड़ै एक बेल का कोला लाग रहा था, वो तोड़ ल्याया। अर हरी मिर्च टमाटर गाड़ी आला आ रहा था, उस धोरै ले ली। फिर गाड़ी आले धोरै कोला कोनी पाया, हैं? अरे जब अपणे घर में रहा तो क्यों बाहर तै खरीदणी? तो फिर एक काम तो पहले करण का होया करै, एक पाछै करण का होया करै, उसनै फेर तोड़ ल्यावै। इतने बेरा कोड़ बर के बैठे हैं साग के बेसर। अरे। दाल है, वा दाल खत्म होई पड़ी है। मन्नै हजार बै कह ली, मखा एक बार जाके जुई लिया सामान घर का, तू ल्याता है कोन्या। अरे तो आराम तै बणा लिए, वो छोरा ड्यूटी पर चले आएगा, इब अपन के काम सै? छोरा ड्यूटी पर जा है ना, तो सब्जी ले जावै। इब वो अचार लेके गया है, अर उड़ै इतने बंद्यां में टिप्पण खोल लै छोरा, अर उम्ह तै अचार लिकड़ै, इसे के धरती में टिक रही हमारी। अरे मन्नै बेरा कोनी था सब्जी ना बच रही। आज ना पाछा है ना, सांझ नै ल्या के धर दिया कर। ठीक सै, सांझ नै ल्या दूंगा वैसे। हाँ, बस। वो घेर मन गई थी के, डांगर डूंगर घाम में तो नहीं है? कर आई मैं घेर का तो। वो मैं न्यू कहूं थी, अशोक नै कह दे ना, ये बहू का फार्म भरवा देगा, वा डेट लिकड़ जाएगी, इन्नै कई बै कह ली मेरे ताईं। अरे किसी बात करै है, बहू नै नौकरी करण की के जरूरत सै? अपणा छोरा दाऊ नौकरी लाग रहा है, एक खेती करण लाग रहा, सुथरा काम चाल रहा, क्यों फार्म भरवाओगी बहू का? बावली बात नहीं करया करते। जब उसका पढ़ण का मन करै है ना, तो दाखला दिवा देंगे और फार्म भी भरवा देंगे। आज इतनी महंगाई हो रही है, जो घर के सारे बंदे भी लाग जां ना कमाण, जब भी पूरे कोन्या पड़ते। और ठीक सै, छोरा नौकरी लाग रहा है, एक छोरा खेत में काम करै है, ये सिर्फ धंधे सिर लाग रहे हैं। अरे तो बात तो तेरी ठीक सै, लेकिन मैं न्यू कहूँ, बहू नौकरी लाग गे पाछै तेरे पे काम पै लोड पड़ेगा। मेरे पे क्यों पड़ेगा? वा दूसरी मरगी, हैं? गैल ला के करवा लूंगी, इब टूटे थोड़ी ना है। और फिर बालक का मन होया करै, जिस बालक का पढ़ाई में दिमाग हो ना, उस ताईं पढ़ाणा चाहिए। इब वा दूसरी है, वा ना कहती कि मन्नै पढ़ा ल्यो, हैं? अरे या क्यों कहै है? मैं तो न्यू कहूँ था, अपणा घर का अर खेतां का घणा ए काम हो ज्या सै, अपणे पे कोनी संभलैगा एकला पे। मेरी बात सुण, जितने दिन होवै है कर लेगा। जो छोटे छोरे की भी किते बात बणगी ना, तो यो भी लाग जाएगा। खेती बाड़ी का इसा ए काम हो स्याणा, अपणा ठा के साझे बाटे पे दे देंगे। क्यों बोले, क्यों रेते में रेते करै बालकां नै? चल ठीक सै, न्यू कर लेंगे। बालक नौकरी लाग जाए तो इन आधे नै बटाई पे दे देंगे, और के करां? जिको करणिया ए ना रहवैगा। और आजकल किसका जी करै है खेतां में काम करण का? ना, होता भी कोन्या। होता भी कोन्या। तो मैं न्यू सोचूं थी, इसके फार्म भरवा दे, वो न्यू कहती फिर मेरी डेट लिकड़ जाएगी। आज तो अशोक तै बतला लिए एक बार, तड़के इसनै गैल ले जाएगा। ठीक सै, उसनै मैं कह दूंगा। हाँ। और तू कह दिए बहू नै, न्यू भर दिए बेटी फार्म, तेरे बाबू नै हाँ भर ली है। ठीक सै, मैं कह दूंगी। खेती का तो इसा ए काम सै। शालू, ले जाए साग, ले आए तेरा पापा। बैठ जा बैठक में, उड़ै पहुंचा दे चा पाणी। इन रेवड़ आळां नै ना खेत खाली दिख जाओ, उड़ै बाड़ देंगे भेड़ां नै। बेरा नी के चाहवैं सैं। खेत में तो आओ कोन्या टेम पे, भेड़ें बड़ेंगी। किस किस के लिए माथा मारोगे भाई? भाई नै आड़ै गेर दे ना, कड़ ले जाएगा। उड़ै साइड में गेर दूंगा। वो तो फेर ठा ल्यावेंगे भेड़ां आळे, इन्नै चाह बनाणी सै, आड़ै रोटी बनाणी सै। तो खाली पड़्या बाबू, के घिस गया किमे? हाँ भाई, आ तो खाली सै, फेर परले में बैठावेंगे, उसतै परले में बैठावेंगे। न्यू कोई कोनी बैठा। और इन्नै कह दे ना भेड़ बैठाणी है जी, कौन सा ना बैठावै, जिन्हों कहीं 2000 रुपये लेंगे, खाद लाग गया खेत में। के करां बाबू, 24 घंटे खेत में रहा जा है, घर के काम भी जरूरी है। नीत ठीक हो ना तो सारे काम हो जावै। खाली पड़े के करया करो घर में, इसमें तार खिंचवा दे, पोल तो गड्ढे रही सैं। मन्नै क्यों कह सै तू? इस छोरे नै कह दे, मेरे पै तार लागैं सैं वे। तेरे तै ना हो कोई काम, इस छोरे के सिर पर लाठी धर राखी सै। देख आगे पीछे देख, जड़ै नीम तळै ये छोरा। तो इसमें टाट तक हुआ कोन्या, यो राम बरस ज्या तो बाजरा हो ज्या, लोगां के देख ट्यूबवेल सैं, उनके मोटे मोटे सिट्टे आ रहे सैं। मैं बताऊं बाबू, ये सब किमे होगा इसमें। मैं गाम का सरपंच तै बात कर आया, पैड़ा लगवावांगे इसमें, और या मट्टी ठुआ के न एक सार हो जाएगा। अच्छा रे, किमे फिर पैसे भी अच्छे देंदे होंगे। 400 रुपये ट्राली के देंगे, रुपये के रुपये बन जाएंगे और जमीन सुधर जाएगी। और के चाहिए अभी? फिर तो ठीक सै, बैठवा दे, वो ढूंढ के भी लिपाई पुताई मरवा देंगे। और माच्छर, छिपकली, सब ये छेरियां में बड़े रह सैं। के करां बाबू, ब्योंत तो कोनी। आपां भी न्यू सोचां, इसमें किमे हो जां दो दाणे, तो घर बना ल्यां बढ़िया। ठीक है छोरा, तेरे भी ये किल्ले बांडे में आए, तेरे भाई के देख के सुथरे किल्ले बांडे आ रहे सैं। अरे जिब तक किल्ले ये भी सारे ठीक लागैं थे, मन्नै के बेरा नू बनेगी। वो मेरा दादा नै आधा किल्ला इसा दिया, मन्नै लोभ हो गया, ये किल्ले ले लिए, भाई ने दूसरे ले लिए, उसमें पाणी हो गया, ये बिन पाणी के हो गए, किसे बल के ना रहे हम तो। लोभ तो स्याणा अच्छा अच्छा नै मार दिया करै, ज्यूकर आपां नै मारण लाग रह्या है। अरे, नू बता दे ना, आदमी मेहनत करे ना, के कोन्या हो। लोग तो पहाड़ में रास्ता बना दे सैं, यो तो खेत सै। हैं, मेहनत करो कोन्या भाई। करण लाग रहे रे बाबू, इसमें 2-3 दिन में पैड़ा लगवा दूंगा, या माटी ठुआ के न, और फिर देखिए बढ़िया फसल पैदा करांगे। ठीक सै भाई, किमे करो वो कर लियो। जिब तो पढ़्या कोन्या, कहूं था बेटा पढ़ ले, किते लाग जाएगा। नू बोल्या बाबू, बस नू ही गुजारा हो जाएगा। इब देख ले। गेलड़ी बातां के जिक्रा बाबू, कोनी पढ़े, कोनी किस्मत में नौकरी थी। किस्मत तो कटे मुर्दे उखाड़ेगा सारे के सारे। चाल बेटा, घर कानी हो ले, और उन्नै ट्राली आला तै बात कर लिए। लाइन नै तो मैं गेर आऊंगी, मन्नै दे दे। ठीक सै, तो आ जाओ। नू नै गेर दी ना ऊपर नै, आ जा। के करां, म्हारे कर्म माड़े हैं। सै तो सही, के करां, कित जावां। हे राम, मेरा तो लहू इस आदमी ने पी लिया भाई। 10 बजण नै आ रहे हैं, जब माणस खाट पे छोड़ के राजी हो तो। के करूं, ल्याई तो यो पाणी पीण नै थी, ना मैं दिखाऊंगी दिन में तारे। मखा सुणो स्याणा, मखा उठ ले, पाछे पे घाम लाग लिया। तड़कै तै या खाट तेरी बाहर गेरूंगी। देख ले, देख ले, किसी पीठ फेरी सै, जणू तो इब ए सोया हो। नू ना मानै। हाँ? तो शर्म ना आती के? खोल लेण दे आंख्यां नै। अरे सुणो, के मेरी खाट भीतर घाल दे, मैं आ गया। आड़ै पाट गया बादल। हाँ, तो मैं सारा मींह आ गया। ओले भी पड़ेंगे तेरी जिंदगी पर, नू सुत्ता रहा तो तू। हैं? बाप तो तेरा बाट देखै सै, मेरा छोरा नौकरी लागेगा। अर छोरा लंका में एडमिशन लेण नै हो रह्या कुंभकर्ण की जगह। के? के है? बता दे, कद क्यों घाव है? तू मन्नै नू बता दे, कौन सा बैर था जो मन्नै ब्याह के ल्याया दुखी करण नै तू? टाइम पर तेरा सोणा नी, टाइम पर तेरा उठणा नी, काम धंधा तन्नै नी करणा। अरे तन्नै न्यू बेरा है, 12-1 तो न्यू फोन देखती देखती बज जा है, अर फिर तेरी बुआ के फेरे हों फिर उस फोन में? के देखै तू? फोड़ आंख्यां नै। मेरी बुआ के कोनी होते, तेरी माँ के फेरे होते, देख। मैं नू कहूँ, मेरे घर क्यां तक बदनाम जाना, बाबू नै बता आऊंगी, देख ले। और वो भी बता दूंगी ना, तू मन्नै खेत में लेके जा, चाल स्याणी, जवार का भरोटा ल्यावां, और उड़ै बटेऊआं की ढाल तू बैठ जा, एकली काम लागी रहूं मैं। क्यां तै भाई? और के तन्नै छाज बनाण खातर ले आए थे, काम करण खातर ले आए थे? तू क्यां खातर है फिर? तू छाज बना ले मेरी जगह। एक बात बताऊं तन्नै, ठीक सै, कदे मैं थारे घर नै जाके बैठूं, अर तू म्हारे घर नै कितने कितने दिन डटै है? अरे सारी उम्र छाती फूकेगी, इतना आड़ै खाणा सै कि मैं कर ले थोड़ा बहुत। तू इस बात नै क्यां नै रोया अक मैं पीहर कोन्या जाती? काल जाती मैं तो आज चली जांगी, पर तेरा भी ढकणी में चून आ जाएगा, कदे खोया फिर रह्या हो तू। पर ठीक सै, तू जी नै साके मन्ना करया कर, न्यू बता, भाई गया ड्यूटी पे? भाई तो गया ड्यूटी पे, भाई के तेरी ढाल नू थोड़ी ठाली है अक 12-12 बजे तक करके ऊपर नै पाछा पड़्या रहवै, सारा गाम रुक्का मारी जाओ चाहे। रुक जाओ ना। तेरे भांह में तेरा कुणबा नै कोई काट जा सोए पाछै, सत्यानाशी सा पड़ के सोवै सै तू तो। अरे तो अपणे कौन सी आड़ै महाभारत हो ले पी ले, पीण खातर ले आई थी यो पाणी। सुणाओगी माँ नै बेकाम नै, अर फिर माँ और मेरे तो गेल लाई। माँ तो छोड़ भी देगी, वो बाबू नई चप्पल ल्या रह्या है काल का, अर इसे मारेगा तेरे पाछे पर के। अरे तो पायां पहरण खातर ल्या रह्या है, ठीक सै, अक आड़ै छेतण खातर ल्या रह्या है। लक्षण तो तेरे मुंह पर खाण के सैं। सारी बात लुकाऊं हूँ ना तेरी, उतना ही सर पर बैठा है तू। गलती मेरी है बाबू तै तेरी सारे ढकी राखूं मैं करे। तू एक काम करिए, आज मन्नै ना बताइए, न्यू कह दिए बखत तै उठ लिया था, फिर छात भरा था। खड़्या होके मेल चेक कर ले, वह फार्म लिकड़ रहे हैं भरया। ओहो, ठीक है या बात। हाँ, फिर साइड बिजी हो जाएंगी, तू अड़ै पड़े रही सोई जिए। हाँ, तू जाऊंगा। और इब का ना कोचिंग ले आया तो प्रॉपर पढ़ेगा। तू न्यू बता दे, मेरी बहू है कि मेरी माँ? ना, मैं तो बहू हूँ, बनना तो मैं बहू चाहूँ, तेरे लक्षण मन्नै माँ बनाने पर मजबूर कर रहे। हाँ, मजबूर कर रहे हैं, बेरा कोनी। माँ समझाएगा ना, न्यू समझाण जा रही है, इबका न्यू करना है, तन्नै इबका न्यू करना है। जणू तो मैं तेरा बड़ला छोरा हूँ। ओ सत्यानाशी, मन्नै तू भुंडा ना लागता, पर मैं करूँ के? जो तेरे बरगी औलाद हो जाए ना स्याणा, सांस तै पहले काट के दाब दूं मैं। या तो माँ की अच्छी थी जो तन्नै झेल रही है। रे माणस खाणी, मन्ने कोन बेरा था तू यो काम भी कर सके है। ठीक है, मेरे हिसाब से तू कुंवारी थी जिब न्यारे टूणे लगा दी होगी। किते नहीं तेरी छाती पर चूड़ी फोड़ी मन्ने। आया माणस खाणी आला, बोला सवेरे पहले उल्टा। मारी। हाँ, हाँ, हूँ यार, ले, पाणी तो पी ल्यूँ। ये रहने, ये सवेरे पहली लाग जाए, दाऊ सुत्या था, कोकला नींद आ रही थी। अरे, एक तो सुथरा सपना आ रहा था। ओ भाई खिन्नू। हाँ भाई। वो टिब्बे आले किल्ल्यां में के करवाण लाग रह्या है? माटी ठुवाऊं सूं और के करवाऊं सूं? किस तै बूझी थी भाई, मेरा भी हिस्सा होगा उसमें। अरे पूछणा क्यां का लाग्या था, किस तै बूझूंगा, क्यां का हिस्सा? क्यों? इब साझा खाता है और सारी प्रॉपर्टी में, घर में, खेतां में आधा बंटवारा में हूँ मैं। बेरा है नहीं इस बात का? सारा सौदा बेरा सै, या बात कहंदे शर्म आवै है। क्यों? इसमें शर्म वाली के बात होगी भाई? शर्म तो तन्ने आनी चाहिए। अरे नू तो देख ले, तेरे तै बड्डा सूं, टाट टाट के बोल रहा है, और वो किल्ले सब बिरानी सै। रात बरस गया तो उसमें दाणे हो जा ना, किम्मे कोनी काढ के बोलना सूं उसमें। अरे बड्डा सै तो छोटे भाई का हक ना खाओगा के? मन्ने कौन सा खा लिया भाई, बता। उस टिब्बे पर ठैया लगवा के रेत ठवाण लाग रह्या, उसके पैसे एकले खा जाएगा, मेरा भी हक सै उसमें। इब चुप क्यों हो गया, बोल। भाई तेरे याद सै के ना सै, रोड के सारे सै वो किल्ले तेरे सारे, उनमें मीठा पाणी, वो आधा किल्ला मैं तो फालतू दे दिया, वो जमीन बिरानी, वो नू दिया था पाणी कोन्या, उसमें जिसा होगा ठीक सै। और तेरे में बाबू का हिस्सा, मन्ने सारा बेरा सै, ना तो आधे किल्ले मैं आड़े भी ले लियो रे, मन्ने कुदर बड़न ने भी ओड़े दे दे। आड़े किस तरह ले ले, आड़े तो पहले कम सै। टिब्बे आले किल्ल्यां में आधा किल्ला फालतू सै, उसमें मेरा हिस्सा सै। क्यां का हिस्सा सै? ले आधा किल्ला ले ले और फिर मन्ने आड़े किल्ले दे देगा। आड़े क्यों दे देगा? अच्छा, तू बड़ा चिकना होया, पाणी आले भी ले गया, रोड के सारे आले भी ले गया और आधा किल्ला बाबू ने दे दिया। माटी ठुवाऊं सूं, उसमें तेरा दुख हो गया और तेरा भला हो गया। अरे किते डूब के मर जा, जगह पाओ सद की दे। भाई घणा स्याणा बनण की जरूरत स्याणा तू बड़ा सै। कोई बात और नहीं। सारा किल्ल्यां में डांगरां का नुकसान हो, वो न्यारा, कोई साधन आला बाड़ दे, उसमें मेरा नुकसान हो, तार बाड़ करता हांडूं उसमें, इतना का तो पैदा कोनी हो, जितना का मेरा खर्चा लाग जाए। अरे बेरा सै के पैदा हो सै, उसमें पोल गाड़ दे, कितना माखी के बड़ जा उसमें, जाल लगा रखा सै, तो क्यां का नुकसान हो गया? अरे पैसे लगा के पोल गाड़ रहा है भाई यार, पोल गाड़ उसमें पैसे लागे, तू कर ले। मैं तो नू लगा ले ना, कै साल खेती कोन्या होंदी, तू तो तीन खेती ले कम तै कम साल में। तेरी तो दो भी, एक भी कोन्या होंदी, तेरी तो ना भरता। तेरी करण की नीत कोनी भाई। हाँ, नीत कोन्या। करे तो दाव हो उसमें। नू कर लिया, आधा किल्ला फालतू दे रहा एक साल मूंगफली बोई थी, मैं कै लाख की बेची थी? मैं ठहिए ने ले बेटाला कर दूंगा, इबे रोक दूंगा जाके ना, यू का तो अदला बदली कर लेना, लिया मैं ये बोलूंगा तो आधा किल्ले ले ले फालतू ले। अदला बदली ना हो। ओहो, ना हो तो उसमें तो हिस्सा होगा। ये तो मैं तेरी और कहीं आड़ा नाट जाइए। तू मेरा भाई फिर पंचायत होगी, फिर उसमें खराब माटी होगी। अरे तू चाहे गांव इकट्ठा कर ले, जा, ठीक सै, ये तो भाई मानना, तू लगवा। हाँ, वो लग गया, तू आज ही जा। ठीक सै। तू लगवाइए तो। हाँ, ठीक, के करेगा भाई? के करेगा? करूँ क्या? फिर? आधा हिस्सा उसमें मेरा। आधा मेरा। वो गाम इकट्ठा मैं करूंगा तो तेरे मुंह में गू देगा, फिर मान जाएगा। भाई, आधा हिस्सा इसका है। गाम नू कोनी कहा, आधा किल्ला फालतू सै, तो इसका नाज कोनी होंदा। यो बाप की याद होगी, ठीक सै? हाँ, तेरे में हिस्सा। बाप तो ठीक करके गया था, तेरे को नहीं मानना है रे। वो बाप सत्यानाशी मर गया, वो गाल खा सा मेरे मुंह में दिब्बी भी। ताई ना सुनावे। ठीक सै? हाँ। खुद की औलाद तो लागी कोनी किते नौकरी, म्हारला एक छोरा नौकरी लाग गया। हाँ, तेरे लिए तो डीसी लाग रहे सै। तो लगवाइए ठैया, मैं देखूंगा तने। उड़े तेरा सिर ना पाड़ूं तो। सब किमे इसे का नाम कर दे, भाण का भाई का। बेरा कोनी इनका पेटा भरेगा कि नहीं भरेगा। हाँ? अच्छी फसल हो सै, अच्छा पाणी सै, रोड का सारा किल्ले सै। के बावल बेटा आ गया, क्यों बरड़ान लाग रहा सै अकेला एकला? कुछ बात भी हुई होगी। सच्ची रोऊं सूं। इब या माटी कोन ठुआवां हां। इब नू कह सै, या जमीन तो बोल्या, नाम तो ही ना सै। और बोले नू ही बांट राखी सै। बोले, इब जमीन के आधे पैसे मैं भी लूंगा, रेत ठुआऊंगा तो बोल। क्यां तै कोनी बांट राखी? जब उनके किल्ले में किमे बुआ सै, जब वे कोनी आधा करते, म्हारे तै क्यां खातर कहवै सै इब? या तो रोऊं सूं, मैं नू कहूं सूं, मैं तो एक फसल भी कोन लेंदा। राम बरस जा तो हो जा ना तो टाला सा भाई। तू तो कम तै कम तीन तीन फसल ले सै, फिर भी पेटा कोन भरदा उसका। शर्म को आंदी ने, शर्म भाज रही सै उनकी तो, बेशरम सै, लगाई आग कोन लागदी उनका तो। हाँ, उनका आग इस नाम की लाग रही है, हमारा काम किसा चाल रहा है, दो रोटी सुक्की किसी। चाब रे हमां में। बोल्या, बोल्या, गाम कोठा करूंगा, पंचायत करूंगा मैं, तू चाहे 12 गामां की पंचायत कर ले। कह रहे थम किम्मे कर ल्यो। अरे बाबू, हम कोन डरदे किसे तै। अभी कती। ए, मैं तो नू देखूं था, माँ का जाया सै, किम्मे बात कोन्या। आई डाके माँ की जान फूक के न मन्ने के है। घेटी पे पां धरण लग रहे बाबू, ये ना दिखती। हाँ। आया हम माँ का जाया। कै साल हो गए ना भाई, और नू कह दे रे भाई, तेरे तो फसल कोन्या होंदी। एक दो बार माँ किल्ले बोलूंगा, नाम तो हो रही कोन्या, एक दो बार तू ये किल्ले बोले, नाम ए कोन्या, या सुथरी बात कोन्या बतावै। रेत ठुआ दिया, इसकी आग लग रही है। आग तो इस बात की लाग रही सै, असली बात तू मेरे तै बूझ ले के सुख तै रोटी कुकर खा रहे हैं ये। सही कहा बाबू, इतना साझा में रहा, के कर दिया तेरा खातर है? अपना छोरा तो उसने नौकरी लवा लिया, तेरा ढंग से पढ़न भी कोन्या पाया। किसे की गलती कोनी, गलती सारी इसकी सै, पढ़ाना तन्ने चाहिए था। ओ मेरी सासू की गलती मेरी कोन्या, गलती मेरे माँ बाप की सै। क्यों गुण लग रहे हो? ठीक है। हाँ, वो है जमा मर गया उसका, उनने नाम करा दिया सब किमी। बेटा, बस तै किसे पै चालदा कोनी, घर नै आके बड़ावै सै, थूक भी लाण लाग रहे जद का। के हो गया बाबू, क्यों गरम हो रहा है? अरे रेत कोन ठुआया सै वो, उसमें रोवै सै, नू कह आधे पैसे लेंगे भाई। साला का लठ बिठाए दूंगा, लेंगे आधे पीसे, कैसे लेंगे वे? लाठी ले काढ के मैं देखूंगा उन्हें। डट जाई, बस देखांगे, नू कह गाम कट्ठा करूंगा, फलाना करूंगा। करे जाओगा बाबा, करे जा, पुंगड़ पड़वाओगा मैं। जाइए मत ना तू पंचायत में बहस। ना चले जा, मन्ने डर थोड़ी। क्यों डर लगता सै इसने? पंचायत में कहते कौन जाओगा? चोर सा। सुथरी ढाल जाइए। और बता का ये सारी बात के सै अर के ना सै। ना, म्हारे भी अच्छी फसल हो रही, म्हारे भी ढूंढ गली पाई हो जा रहा, टीप हो जा रहा। देखी जाले लागे सै, चार माछर नू ना बड़ा, चार आड़ै लिकड़ै सै। चार बूंद होंदे, चार टपकै बाबू। बता। अरे अपने कहनू कोन देख देवे। फिर बने सै बोले मत। तमने बोलण की जरूरत कोनी माँ, तम घर नै रहो, मैं अर बाबू आप देख लेंगे। चिंता ना। ओ भाई, तेरा सै दिमाग गरम, थोड़ा आराम से बात गरम करिए। कोने, कौन दबना? तो हाथ जोड़ा उनका आगे जाके। भाई, मैं नू कहूँ सूं, कोई तो कसी पाया मारया करे, तू न्याड़ में मारिए। अस दोबारा नहीं फुटन। पेड़ सै ना, पेड़ नै जड़ तै काटना चाहिए, ऊपर तै नहीं छांगा। मेरी बात सुन ले, उनका तो किमे बिगड़े नहीं, उनका तो दो सै, एक मर भी गया तो दूसरे पास टेक लेंगे, म्हारा तो एक सै। नू तो वो ही रहेंगे। कमाल करे माँ, तै भी डरे है, शेर एकला ही बहुत हो सै, बीच में पाड़ दूंगा साला नै। बेटा, मैं डरती कोन्या, मेरे तू एक आस औलाद सै, तेरे कानी नहीं देखूंगी तो की के कानी देखूंगी? फिर माँ एक है तो इसका मतलब नू कोन्या मरवाण नै सै, बराबर में तो पाड़ देंगे सारे नै। अरे लड़ाई करने तो मैं ईब करी आऊं, कहो तो ले भीतर में तो पाड़ी आऊं, मेरी भाभी रांड के। अरे रुक जाओ, मैं नू चाहूं पंचायत होवे, मैं भी चाहूं सूं गाम कट्ठा हो, फिर रोऊंगा, ये पानी वाले किल्ले ना दे बनवाऊंगा, अपने बरानी ना दे वो दूंगा, कह दूंगा ले बराबर ही बोए सै, आधा किल्ला है ना, आधा किल्ला आधा ले ले भाई। हाँ, ले ले। जी बेरा लागेगा ना, आँख हैरी हो जाएंगी आड़े। सब किमी नू काबू साचा करे का, सारे किल्ले हवाड़ लोग ही लो है। धमकी दे हमें तो। बता, मेरे जी में इसी आई थी, डोगे थोड़े खाल तार दूं मैं। पहले बाबू आपां थड़िया में बोया करदे ना, जब इनका नू रहा करदे कि आड़े इन किल्ले में घणा होवे है, इब ये बोण लग गए, तो इब इनका इसमें तो भी लेण की वो आग लग रही सै। एक बगवार होया था, यो भी वो नीले तंबू वाला मरा बरस गया, मेहर कर ली, ना कित के मारे हों, किमी कोनी होंदा। उसके रिंगट कोन थे के? बता, अरे वो गाड़ी में ही मिल्या था, उड़े माथा खराब हो गया। असली बात तो या सै, आदमी तो छोड़, यो भगवान भी पाछे लाग रहा सै। यो बड़सर का हो तो काम में ना चाल जाओ म्हारा। अरे बुरा तो यो भी डरा सै, बुरा आदमी ना ठावे, आसान ठावे सै यो भी। ले आंदा हूँ। ए बेटी, तेरे बाबू खातर किमे चाय पानी दे दे, हो जाएगा इसका किमे खोपड़ा शांत। अरे पी रखी चाय, मेरा दिमाग खराब हो गया मेरा। बाबू, दिमाग खराब ना करे इसे घटिया माणसां बाबत। तै दिमाग खराब रखा है, फिर म्हारा के होगा? ठीक सै, मैं ले आऊँ किमे। और के? और वो है ना, जेबी सेठवानी नहीं सा। हाँ। क्यां तै छुट्टी मार ली आज? छुट्टी सै माँ 2 दिन की। अच्छा, अरे फिर तेरी छुट्टी है ना, तो बेटा एक काम कर। के? वो करतारे की छोरी का ब्याह है, आज एक उड़ै कन्यादान घाल्या, और दो चार सूट धर आ, गरीब सै बेचारी। न्यू कहा कर, गरीब आदमी का थोड़ा बहुत सहारा लाग जाए, वो है बढ़िया बेटा। वो कन्यादान तो मैं घाल दूंगा माँ। हाँ। मन्ने न्यू है, सूट साट धर दी, लुगाई बताई सुथरी लाग्या करे। अरे तू चल जा रे। इतनी दूर मैं क्यूकर जाऊंगी? तने बेरा, मेरे तो चल्या जाना होना। दिमाग खराब करके धरती है। के हो गया? हो के गया? वो खिन्नू अपने टिब्बे वाले किल्ले में ठैया लगवावे, रेत ठुआवे उड़े तै। क्यों? या ए तो मैं बूझूं था, मैं कहा, भाई तेरे एकले के हैं के? इसमें मेरा भी हक होगा। न्यू बोल्या, ना, तू तो रोड के सारे आले बोवे है, बाबू मेरे तै ये दे के गया था। मैं कहा, आधा किल्ला फालतू बोवे है। नाश तो तेरे बाबू ने कर रख्या है, ठीक है। एक बात बता, अरे उसके के है, एक छोरा, म्हारे कितने सैं? दो। इस बात का तेरे बाबू ने बेरा था? हैं? अरे हिसाब तै तो माप जाए जमीन ने, हिसाब तै दे दे है, के जुल्म हो गए थे? अरे पहले न्यू ही होया करते, बोले भाई तू वा बो ले, तू या बो ले, बस। इब आके रोला माच्या है ना, इब वो न्यू जाणै है कि रोड के सहारा वाली जमीन महंगी सै, उसमें तो मैं हिस्सा ले ल्यूं। मखा तू बड़ा स्याणा, उसमें तै भी ल्यूंगा, मखा टिब्बे वाली में तै। तै न्यू तो होती आई है, इब अगले का लोभ बाज रहा है, इब उसकी माटी ठुआ देगा, हैं? न्यू किस तरह ठुआ देगा? मैं कहा, मखा तू लगा के देख। कहण तै किम्मे ना होवै, तन्नै ना बेरा, जितना धरती कै नीचे है ना वो, इतना ऊपर है, उसका किम्मे किम्मे राह घाट बांध द्यो, ना तो वो सारी उम्र सेधैगा। उसका इलाज यो है, जब उसने किम्मे तीन पांच करी, तीनों बाबू बेटा जाके उसके बड़े बड़े मारांगे उड़ै। फिर न्यू म्हारे हक का क्यूकर बेचेगा बाबू वो? पागल हो रहा है साला, न्यू जाणै सै, इसका छोरा नौकरी भी लाग गया, बढ़िया सुथरी रोटी खा सै, बढ़िया आराम तै रहवै है, या बात उसतै सहन कोनी हो रही। नौकरी लाग गया तो बात हमारी किस्मत है, और वो भाईचारा मेरा दादा दे गया था, आधा किला बाद। इब तो वा कागजां में उस बड़ बटेगी। जितनी कागजां में नाम सै उतनी आओगी बाबू अपने। अरे उतनी क्यों आवेगी? न्यू बताओ ना मन्नै, हैं? तम इतना भी ना कर सकते के और डेढ़ कुंगर हो रहे। ए माँ, रोला करण की जरूरत है के सै, जब अपने कागजां में नाम करवा लेंगे, ना उनकी रह रहा है, ना म्हारी टाट है। न्यू कर देंगे कागजां में नाम, हैं? मुंह तै बोल दिया और कर दिया, तन्नै बेरा कट खाणा है वो। और मैं तन्नै कहूँ, अपने अलग देसी नै बजा दे बाजा उसका। बाजा बजाने की जरूरत कोनी बाबू, वो पटवारी सै थारे जाण का सै, उसने फोन करके न्यू मैं उसने कह आया, मखा जब तन्नै पंचायत करनी हो तो पंचायत कर लिए, जब पटवारी बुलाना हो तो वो बुला लिए, वो कर देगा फैसला। जब एकला में जाके मखा ठाड करी ना, तो देख लिए, हम तीनों आवां बाबू बेटे। फिर वो जेसीबी वाला कौन सा है? जेसीबी वाला इब आया ना है, वो तैयारी करण लग रहा है। ठीक है, तैयारी करे। साग क्यां का बनाना है? बेबे, मेरे सिर का बना ले, मेरे तो पहले है ना वो तेरी भड़क हो रही है। जा, किमे दिखै तो बना ले घर में। मैं बताऊं, ये किमे न किमे ले दे के मानेंगे, वो मानना भी नहीं करते। इसी तो वा रंडी होगी, और इसा ही यो है। और तू न्यू बता, एक छोरा है, हैं? क्यां तै आफड़े मारै है वो? वे सारे किम्मे काम के कोनी, बाबू भी निकम्मा, बेटा भी निकम्मा, पढ़्या लिख्या हाथ कोनी, करे है आवारागर्दी। मन्नै बेरा है, इब ये किल्ले बेचण लागेंगे, और मन्नै जब बेरा पाट गया, तो सालां नै उड़ै बधावांगे। बधाण की जरूरत है ना, मैं तन्नै कहूँ, किल्ला नै अपणा नाम करवा ले, किसा ना किसा तरह, फिर देखांगे के बेचेगा और के खुचेगा। हाय माँ, उसने तू आज तो जाणे सै, आपां नै कोन दे वो, वो किसे न किसे तीसरा आदमी नै देगा, और उसकै जलन या हो रही सै कि ये बढ़िया काम क्यूकर चल रहा है इनका। म्हारी ओड़ तै वो चाहे अपणा हिस्सा कै आग लगाओ, हमनै म्हारा हिस्सा चाहिए, और जो अधवाड़ा है ना, उसमें तै भी हिस्सा चाहिए, बस। ठीक सै, जो थारा जी करे ना, न्यू करियो। हाँ, राज है। करियो कानून के दायरे में रह कर। दायरे में करां, म्हारे जो किल्ले में तै एक मुट्ठी रेत भी कोन ठावण द्यां उसने। बस। ठीक सै, मैं आप संभाल लूंगा। संभाल ना लेगा, इतने तो कदे पाछे तै बुलडोजर हांडे ज्या और तू आड़ै घरां कल्लाबादी खाई जा। मैं ना करण दूं, पहले तो एक टाइम जाया था खेत में, दो टाइम जाऊंगा। और पड़ोसी ताईं भी कह आऊंगा, जो इसी कोई हरकत करता हो तो भाई फोन मार दिए। वो अपना वो रामकिशन लागै सै, उसने कह आइयो सारा। कह आऊंगा, और ना भी कहूंगा यो काम तो कर दे कुत्ते तू, जाके ना बोल नहीं आवा उसने। अब सारे काम तेरा बाप करेगा, न्यू कर दिए, वो कर दिए, न्यू कर दिए, वो कर दिए, हैं? एक आधा खड़े होकर कर भी लिया करो, छुट्टी सै ना आज। पहले तो जो मन्नै कही है ना, वो काम कर ले जाके ना। वो मेरे साथ चल पड़िए, तो वो सूट धरिए उसके, और पास उसने कुआ पर जाई कह आऊंगा मैं। चल ठीक सै, ले आऊं फिर मैं। लिया। देवर। हाँ भाभी। ये दांत घसे तो कुछ ना हो। दातन करनी चाहिए भाभी नेम की, ठीक सै, दांत मजबूत हो हैं। और रही दूसरी बात, देख, शुगर सागर हो, जमा ठीक हो जाए ऐसा। घर भी देख ले, वो भी मजबूत चाहिए घरे, ना पड़ जाएगा कदे मैं कह। क्यां तै, न्यू किस तरह पड़ जाएगा? हाँ। घेर देगा तेरा ताऊ, लाग रहा ढाणे। क्यां तै ताऊ ऐसा क्या कर देगा? ताऊ तो अच्छी बात कर रहा है। वो ताऊ तो नाश कर रहा है सब क्यां का। क्यों नाश कर दिया भाभी, तुम क्यों बताओ भी सुथरी ढाल? वो किसे तरियां भी ना मान रहा कनठूसा, कल बाप के स्यामी हो रहा था अपने। अच्छा। अर तेरे भाई ने तो फुर्सत ना ड्यूटी तै, अर तन्ने टाइम ना, तू हांडे जा पाक बा मारता, तेरे समझ में ना आवे। भाभी, ये काम ना तड़के भड़के तो ना होया करे हैं, धैर्य तै करण के हो हैं। कोई इनको पट्टे पर चढ़ाएंगे ना, आप सुलटा देंगे अभी। सुलटा लिए, सुलटाओ तो वेंगे हमने, वो माटी ठवान लाग रहा, और सारे कुणबे ने उसमें दाब देगा फिर गेर के। भाभी, इसा ना होया करे है, उस जमीन में तै हक भी लेंगे, ठीक सै, और उस माटी के रुपये भी लेंगे, और वो नहीं तो मुंह फोड़ के लेंगे। लेके दिखा दिए, वो इतना जोर लगा रहा और तन्ने तो फुर्सत ना। तो फिर भाभी न्यू बता दे, तू म्हारे कानी है, कुण कानी है? मन्ने न्यू समझ में कोनी, धमकाओ भी हमने है, बताओ भी हमने है। अच्छा फिर सुपारी सुन की करे है? मीठी मीठी बात करूँ तेरे ते, राजी बोलूँ। तो देवर भाभी का फर्ज हो है, नहीं आंदी न्यू कहे देवर है, तेरे ते एक बात हाँ, करनी देवर है, एक बात करनी सै, ताऊ माटी ठवावा है, बता के करेगा, न्यू बोलूँ। ठीक सै भाभी, अरे छात पर। जाके गुद्दी पकड़ ले सोनू की। अभी रुक जा, भीतां के भी कान हो। अरे छात पर खड़े हैं, खुले में ठीक सै। अरे 100 माणस सुणते होंगे। 100 माणस खड़े रहेंगे, मन्ने किसे साले तै डर ना लागता, अर ना किसे का लेके खा रख्या। आए माणस। तू भाभी, न्यू कर, चल नीचे। छेड़ दे ना, जा। आऊं मैं, चल, चल। बेरा नै, जब पहली ठा देंगे ना, तो साका हो जाएगा। इस चीज का मौका देखणा पड़ेगा। Our new कह्या करैं भाई, लुगाई के तो गुद्दी पाछे मत हो सै, इनकी माँ इनकी भी नाश नहीं करना चाहिए। आऊं हूँ भाभी, के हो गया? 10 बार कह ली तेरे बाबू तै, इसनै हटवा दे, गोबर पाथण की जगह हो जाएगी, पर ना, अगला सुणाई कोनी करता मेरी। ए माँ, तू तो ऊँ ठुआण की कहवै है, इसके तो नरे गोसे बण जाएंगे, पाणी गेर गेर सारां नै पाथ करांगे। यो राम गरजण लाग रहा है ना, यो बरसेगा भी, ये सारे गोसे खराब हो जाएंगे। किते कोन खराब होंदे माँ, इब आगे भादवा का घाम पड़ेगा, सारे सूख जाएंगे करड़ करड़। तू रहण दे, इसमें 6 महीने लाग जाएंगे, देखे कोनी कितना गोबर पड़्या सै आड़ै। माँ, ये तो काम करे घटेगा, न्यू तो घटे कोन्या। ठीक सै फिर जा, भर ले पाणी। आए माई, कित जाऊं, न्यू करांगे, सांझ नै भेज आऊंगी, अर तड़के पाथ दिया करांगे। चल, जड़ै इतने दिन हो गए, उड़ै एक दिन और सही। छोरे नै कह के ना, अर आड़ै एक और तार लगवाऊंगी। ए, मेरी सासू आली, उरै ना, किसनै कह है तू? के बात, तेरै लागी के? और कोई सै कोन्या? आड़ै के और कोई खड़्या है ताई, फेर बता। हाँ, तो फिर के बात होगी? तमनै कहूँ हूँ, कितनी भीतर बड़ोगी? या कुरड़ी करवा के के बणगी? आड़ै तार बिछवाऊंगी, छड़ें लगवाऊंगी। तू तो के बेरा कित कित तार बिछवा देगी, सारी जगह चौधर ना चाले तेरी। और या तो बड़ण भी कोन दे आड़ै, इनकी बस आ जा तो। अरे माँ, तू क्यों माथा मारै, पड़ी रहेगी। माथा मैं मारूं सूं, पहले तो या बोले सै, हम तो बोलदे कोनी किमे। तो क्यों माथा मारो हो? खेतां पर तम कब्जा कर री, प्लाट पर तम कब्जा करण नै हो री, कितना भरेगा कि ना भरे, कितना खा के मरोगे, गाम का कर ल्यो कट्ठा, थारा भर जाता है, खा खा हो री बिराड़। मेरी बात सुण, हम कब्जा ना कर रहे, कब्जा तो थम कर रहे सो। अरे एक बात बता, वो आधा किल्ला तो फालतू आया था, उसमें होवे के सै? तो क्यों आया था? इसी छतरी तो सै, ठा कै नै बंटवा दे, उसका करवा दे आधा। क्यों करवा देवां? म्हारले खेत में तो बुआ सै, म्हारले में क्या हुआ सब बताइए। और उन में तो आधा कोनी हो, सारां में तो आधा होगा। क्या तो होगा? तेरे बाप के तो ले रही है। अच्छा। तेरे बाप के तो ले रही। हाँ, ले रही सूं। बहू तै कहण की किमे जरूरत ना सै। आंगली पकड़ कर गुद्दी में ला दूंगी। ए, मत रहण दे ना। कदे दोनों सासू बहू जाओगे सड़ती आड़े तै। हाँ, चला चलिए। हाँ, औकात में रह के बात करे। औकात में तू रह के बात कर ले। बकवास करने। ए भाई, रोइया छेद दूंगी, छेद। समझ गई? हाँ, न्यू ना सोचिए, वो आधा किल्ला ले लिया था, आड़े भी प्लाट पे भी कब्जा करूंगी। न्यू न्यू ले लूंगी आधे किल्ले नै। तू भी अगर असली जाम सै ने, तो वो आधा किल्ला लेके दिखा, मेरी भाभी रांड नै बीच में तै पाड़ूंगी। ए माँ, रहण दे नै, इन्हां सदा ए लाल माथे करवाणे आए, अर लखाए जियो, कदे आधे किल्ले के भ्रम में रह जाना है। गए वे टाइम है, जब इन्नै फोकरा फोकरा खा लिया, ईब ना खाण देऊं। अर ना ईब दब के रवां। अपणा जाथर संभाल ले, कुछ ना धरया इन बातां में, रगड़ दूंगी मेरे सुसरे नै गेर के तले। हाँ। अर या तेरी सासू धरती में गाड़ दूंगी, खड्डा खोद कर। और गाड़। समझ गई? सुन। कदे न्यू सोचती हो। तू एक काम कर। गाम साज लाट रख सा, सबका काम आवेगा। ये मेरी बात सुन, हाथ लगा के दिखा, तन्ने बीच बिचाले में तो पाड़ के नै उन छेड़ियां में फूंक दूंगी। हाथ की बात ना करे, मैं तेरा ये बना दूंगी इतना। ए, तो तन्ने समझ गई। ये करे, ले। कदे तू गले माँ जाने। क्या कर लेगी? ये लगा ना। हाँ, लगा दिया रे। क्या था? तू जड़ पड़ लिया। माँ, तू जड़ पड़ लिया। समझ जा। मैं शर्म करूँ हूँ। शर्म ना करे, बेशरम हो जा। ओ, जाएंगे बेशरम। हमने देख देख बेशरम हो लिया। तो अपने लोगां ने भेज दे, आज म्हारे भी आवे हैं, देखांगे, देखा तम आधा किला रखोगे, हम आधा किला रखांगे। हाँ, आधा किला तो म्हारे आवेगा। जा। रोले कितना रोला है। छुट्टी तेरी। जी, छुट्टी चाहिए। ये सब चाहिए। जा। ए, जा, चली जा ते। कमीणी। तू है। जादी। वो खानी। हराम की बिल्ली, तू हराम की बिल्ली। तू सै हरामजादी, चली जा ते। माँ डट जा ने। हाँ। चाल कने। देख, गिरकानी कुकर मटकती चाले सै। भाई रोई का पाछा तोड़ दूंगी, मार के लठ। आ जा न, तोड़ ले न। हाँ। माँ बेशरम सै या। दाब कने पूरे गांव में रुक्के सै। रुक्के तो तेरे मैं गिरवा दूंगी। कोणी का धन्ना ह पसार दूंगी तन्ने आड़े, ठा के भी और कोई ले जाएंगे। जा अपणा घरां, ठंडा ठंडा पाणी पी लिए के मैं शर्मा गेर लिए। ए, हमने तो पाणी पियाणिये बतेरे मिल जाएंगे, तू अपणा आप ने देख लिया कर, कोई पाणी पियाणिया ना मिले। माँ चाल ने। दो-दो जाम रखे हैं। हाँ, दो दो खिंडेंगे। 6 फुट का लो। लेंगे। चल ना माँ। दो छोरे 6 फुट का लो। बेशर्मां नै कति जुल्म कर रखे हैं, किसे की ना छापती ये दोनों सासू बहू। के हो गया माँ? हरामजादी, के हो था? फिर क्यूकर नू बड़ाई में गए थे, गोसे भी ना ले हम तो, के हो गया? कित तै ल्याऊं गोसे? वो हरामजादी टिकण देंगी जब ना। कौन है? तन्नै कोन्या बेरा कौन है? सासू बहू कौन सै? म्हारे कौन दुश्मन है? माँ, अपने क्यों कोई दुश्मन होगा? बात क्या है? बात बताओगी पूरी? पूरी बात या थी, अक मन्नै न्यू कह दी, मखा अपने प्लाट में मन्नै तो बाड़ लाणी पड़ेगी। हे ले, तू तो हमनै कह सै, मखा हाँ कहूँ सूं तमनै। खेतां पर तो कब्जे करे पड़े सो, अरे इसने प्लाट नै भी ना छोड़ियो तम। मैं चाची उठी गई। हाँ, कुरड़ी भीतर तै जा ली अपने प्लाट ताईं। ए माँ, फिर के हो गया? मैं ठा के गेर दूंगी कूड़ा। तू तो गेर देगी, हरामजादी। हैं? उसकी बहू कितनी तेज तेज बोलण लाग रही, मेरे तै के बेरा के के कहेगी। और जब थम दोनों क्या दीन की हो, तो मेरी गेल्यां चाल के उसकी मुंडी नै नीचे ते आओ। ए माँ, किसी बात करे, किस किस का मुंह फोड़ दे हांडांगे। और नौकरा ना, तू तो किसे का ना फोड़े। सही कहा है माँ। तू ना फोड़िए किसे का मुंह, तू तो आराम तै, कोई एक थप्पड़ मार जा ना, तो न्यू और कह दिए, ले भाई, इब ना तसल्ली होई तो एक और मार ले। बिना मतलब कोई क्यों मारेगा मेरे माँ? मतलब हम गलत सां, तू सही सै, हम गलत सां। माँ, मैं तमने बुरे ना बताती, पर एक बात बताऊं, ये जमीन के रोले बढ़ते बार ना लाग्या करें। कदे तम बड़ाई पे लड़ो हो, कदे तम खेत के जिक्रे करो हो, और थारे बेटा के दिमाग में बड़े ही ये चीज। रात ने भी बड़बड़ाण लाग रहा था, अर किमे उल्टा ना सोच जा वो। तन्नै अपने अपने लोग की चिंता है और मन्नै सारा कुणबे की चिंता है, समझ गई? बेमतलब नै टक्कर मारण किसे का ना जानती मैं। अगली ना बोला है ना तो मैं कुछ भी ना कहूँ थी, अपने तारां की कहूँ थी। सही कहे माँ, दो चार कोणी बैठा दे आच्छी करड़ी करड़ी, आपे पाधरी हो जाए दोनों। हाँ जीजी। के सुणै थी उनकी? हद होया करे, तम भी न्यू ए। हाँ, न्यू है। तू कोन्या कह दीन की। भाई माँ, मेरे पे किसी का सर तो कोन फोड़या जा। तेरे कन किमे कोनी होने, तेरे कन सर तो कोन फोड़या जा। हाँ, पिट की तो जरूर आ जाएगी तू। इसमें पिटण वाली कौन सी बात है? तम माँ ने समझाओ, क्यों ना साथ देण लाग रे? बिना ये बात है। के बात है? क्यों, म्हारी जमीन ना है? अरे हम का साथ नहीं द्यां? तो सर फोड़ के जमीन मिल जाएगी तमने? बेबे, तेरे तो सर ना फोड़ा जा, पर म्हारा जरूर फुड़वा देगी तू। नू तो दिखण लाग रही हमने। जब तो मैं इसने किते लेकर ना जाया करूं। बुड्ढी लुगाई सै, किते चोट फेट मार देंगे, हांडांगी सेवा करती। नू क्यूकर मार देंगे? बराबर में गेर दूंगी ठा के। और जो या चोट फेट मार देगी ना, किसे के ना उठेगी। माँ, तू चिंता ना माने, मैं तेरे साथ खड़ा हूँ। ये के तेरी ढाल बनेगी? अरे भाई, मैं तो उस दिन नै कोसूं हूँ इब, जिस दिन इस परथे नै करके ले आई थी, मन्नै ना बेरा थी, या एक सूरी इसी लिकड़ेगी। यो अड़ गल में घाल दिया। अड़? और के तो? ना मैं आळू हूँ के? सारा दिन तो मैं काम करूँ, सेवा। के काम करा तू? के काम करती? बराबर में खड़े होण की तू ना, किमे सुणाण की तू ना, के काम करा है? इतने न्यू बेरा घर में के चल रहा है, के ना चल रहा है, खावै अर मारै डकार है। माँ, दुनिया के लिए सर ना फुड़ाए जा, बाकी मैं कसर छोड़ती कोन्या, ठीक सै? बराबर नै खड़ी होण नै कड़ै पीछे खिंचा दी, किते बेइज्जती तेरी करवाई ना होगी। अरे तो तने करके दिया, ठीक सै, तने तो भाई, 100 बातां की एक बात, इनका बांध दो जाबता, ना ये किते मेरे हाथ तै कटकटा जाएंगे, मैं दराती बा दूंगी, गंडासी बा दूंगी मैं गले में। करवावा माँ, के जाबता बांध देंगे ये, ये कोई पुलिसिया थोड़ी सै यो। बहन को चुप हो जा, पुलिसिया सै के ना सै। फिर ये सब उनकी धड़ में धर द्यां मैं। ये थोड़े दिन पहले मार दे है, तो इतनी बोलै कोन्या है, जबकि इसका टेट वजीब नहीं पड़ रही। या ना चुप। चप्पर चप्पर लगा राखी है। अरे अपना हक तो ले आएंगे हम, हक छोड़ द्यां, हक या भी उनका नाम करवा दे फिर। तू भी चली जा ना उन्हां के, हैं? मेरे भामें किम्मे करो। देख लिया बोलणा, मेरे भामें किम्मे करो। म्हारा, हमने चाहे कोई रात नै मार जाओ, इस बीरबानी का कोई फर्क नहीं पड़े। हैं? मैं तो न्यू कहूँ हूँ, तीनों बाबू बेटा मिलके और इनका बांध दो जाबता, ना तो किमे है ना, मैं ओळ सोळ कर दूंगी, पाछे मन्ने न्यू ना कह दियो अक माँ तने म्हारे आगे बताई कोन्या। मेरा बर्दाश्त नहीं होती है भाई, वा चावे जब भूंडी बकै है बगाल, ठीक है, और मैं उसका प्या दूंगी घुट, फिर देखी जाएगी जो होगा किमे। किमे कोनी दो माँ, ठीक सै, कोई अड़ डंड करूनिया भी कोनी आवे, ठीक सै। अरे माड़ी सी बोल दी, गूच दिया कर ने तू अपना। इब तू एक काम करे, किते बार बार जाने अपना डोका लेके जाया कर, उनसे भी दिखे, चाहे उनकी बहू दिखो, चाहे भाई दिखो। मैं न्यू कहूँ हूँ, इतना बोलण की बेटा जरूरत है कोन्या। तो मोरे बड़ा हिसाब किताब कर लियो ना इनतै। इनकी जमीन जमीन नै अपना करवा के नाम नो मारे एकड़वासी करो, ठीक है। ये रोज की रांडण पुत्ती हो ना, ये ठीक ना होती। नजरां में नहीं चढ़्या करें लोगां के, नजरां में साफ रह्या करें। ठीक सै माँ, उस अपना सोमबीर कोई इतनी बड्डी ड्यूटी नै, ठीक सै, अर जब हो जाएगा सस्पेंड की मार कोई, मैं नहीं पूछूं सोमबीर, सोनू ने क्यों घूस देने? ठीक सै। हैं? कर सोनू तै, उस तै बात। सोमबीर तै? सोमबीर तै। मैं बतलाऊंगा। हाँ, ठीक है। इनका कौन बस की बात? इतने नहीं छित लेंगे ना ये, एक दो का नहीं लाग लेंगे, इतने न चलाए बैठे कोन्या। ठीक सै माँ, मैं चाय बना दी तेरे लिए। हाँ, बना बेटी, एक कप बना दे, माड़ी अदरक गेर लिए। माँ, सो मुँह उठ रहा है, के चाय पियोगी? हैं? अरे भाई, दिमाग खराब कर दिया लुगाई ने कती। मतलब भुगड़े बंध गए मेरे तै। इसा जी करा था उन्हें पसार दूं, बाजी तो थी उसके ना, फिर वा बहू बीच में अड़गी। अपना भी तो काम की कोनी, अक्तर ढाल बन के खड़ी हो जा। अरे ये तो बेहुदा सौदा आ रहा है, या एक सै या माड़ी ही दूसरी, तेरे आली तो क्या है दिन की है कोनी। ना, मेरा या तो फिर भी माड़ी नु मारी छेती बोल तो पड़ा है। मेरा आली तो खत्म हो गई जमाए, मेरा कोनी कबूतर आली कर रखी है, आग में चले से, और बिल्ली तो खाएगी बस है। और उन्हें समझा दिए। हाँ, इसी समझाण जोगी हो तो सारी ना बात हो, मैं क्या ना रोंती हांडूं। अरे इसी इसी बहू है, सासुआं ने बोलण भी ना दे, ऊपर ऊपर जवाब दे दे। अरे ये म्हारे आली गोबर गणेश। इसने भी खून खा लिया, तीसरे दिन बंद हो जाए, दो बूंद पड़े ना, मेरा न साला प्लग ढीला सै, के सै, इनको रांद काटूंगा इसकी। हल्का मोटरसाइकिल लेना पड़ेगा कोई। देखो दिखा। चल, जब हम बाजार में चले जाओ, परेशान हो जावां। ले भाई, इसका की दर्शन होगा तक सारा दिन ऐसा जागा। ये तो दिख जा तो भी। अरे क्यों खराब हो रहा सै? रेत बेच के ले आने की आदत सै, तमने तो ले आओ। कबाड़ी अरे। बुला दे। तुलवा दे उरे। तन्ने क्या मतलब भाई? मतलब की बात या सै, तेरी माँ ने और तेरी बहू ने समझा लिए, ठीक सै ना? क्यों, के कर दिया? मेरी माँ गेली उड़े बड़ाई जिद्दम जिद्दा हो रही थी। फिर हराम के रुपये खाने की थारी आदत हो रही सै। क्यों हराम के कौन से सैं, म्हारे हक की जमीन सै। हक थारा क्या खा? क्यों? क्यों डंड मांगो? रोड के किल्ले भी तमने चाहिए। तो रोड के किल्ले जमीन तो बराबर होगी। फिर जमीन बराबर। रोड के हो चाहे टिब्बे के हो। 12 साल हो गए, पैदा हो मर गए, जित कोन दिखा था हमने। फिर तेरा बाप ने पहली बार दिखा था भाई, लिया था चाल की पहली, हमने कोन दिया। भाई मेरा पहला ही दिमाग खराब हो रहा है, जा घर ना, हाथ जोड़ूं तेरा आगे। दिमाग तो होएगा खराब, ये भी बेचण के मराया कोन ना थारे धोरै, दिमाग खराब हो रहा है इसका। रेत बेचार खाया। तेरा के मतलब भाभी बीच में बोलण का? हम चाहे बेचां और चाहे खावां, म्हारी माटी, म्हारी फिर म्हारे एक ने भी खाओगे के? बेचां चाहे खावां। और थारा क्या का सै? अच्छा, और एक लेगा था ताऊ का, वो खा गए तुम गचड़े गचड़े। मैं का लकड़ेगा थारे? मैं बताऊं, मैं लुगाइयां मुंह कोन लागना चाहूं, ले जाए। अच्छा, तेरे के लुगाई सै, मुंह ना लागना चाहता। और पाड़ का सुखा दूंगी मेरी सासू तक मैं कह दी तो उसने। ले जा यार इसने। क्यों ले जा? तो ले जाना ना, हमें रास्ते जावां सां। मेरी सुन ले, खेत में आ जी, हाथ ना दूर करे, हाथ मत लगाओ इसका। हाथ ना लगावे। खेत में आ जी। चूड़ी क्या की पहर लियो, चूड़ी पहर ले तामी। लुगाई के दम पर कूदा है, एकला आ तू, देखूं तने। तू भी अपनी रांड के दम पर कूदा सै। तेरा भी बेरा है, छल्लू। मैं आया हूँ तेरे घरां। आया हूँ थारे घरां। फिर क्या है, खड़ा हो गया का छामी मारी। घर ने। तेरा बाप का रोड सै, रोड हाँ, मेरे बाप का। तेरे बाप ने भी कह देना बनवा लेगा। मैं नु चली जा भाभी। क्यों चली जा? मन्ने डर लगा तेरे ते, तेरा लेके खा रखा है। मैं इज्जत करूं मेरे ते। फालतू बात मत कर जाइए, बता दी तेरे ते। लिमिट में होके। नोंदा दिया था मन्ने थारे ते। नोंदा दिया था। नोंदा तो तन्ने कोन दिया है? तो तम बोले थे कि मैं बोल्या था? बोल्या था, हमें म्हारे बतलाम ने जाता, तू बोल्या था पहली। अरे जा यार तू। करने। जाने। अरे समझा लिए, मेरी बात सुन ले। आंगली नीचे कर ले, समझा लिए। डंड मांगा मेरे तू। डंड मांगू सूं, उस किले में पाना धर दियो ने। कौन है? हाँ। तेरा मैं कितना जोर लगा लिए और उस किला में जेसीबी चल लेगी। उस जेसीबी चल लेगी, हाँ। जेसीबी तो खड्डा खुदवा की और दोनों बाप बेटा ने उड़े गड़वा दूंगा। टेम बताओगा बावड़े। हाँ, वे टेम जा लिए, अगर डरया कर दे धरता। एक गड्ढा पर लगने की कसर रह रही सै। मार लिया। आपे टाइम आ जाएगा। मार तने देखूं। हाँ, अरे तो अच्छा, मन्ने के देखेगा? शर्म तो मन्ने देख लिया था, नून क्या में गए? शर्म के देखेगा मन्ने? हाँ। ये शर्म वाले देख ले। थारे है शर्म है? मार तो सै। वाह, और ही पाटा ही तेरी मार आंडे। माल खावां सां। माल खा, गू खा लो ने फिर। माल खा, हराम का खाओ, हराम का। तैं देण की ना हो म्हारा हराम का। अच्छा, खा के म्हारे सुसरे क्या करना भी तुम बेईमानो। ये तो न्यू शेर लाग गया, अंडे कितने लगा इसका? लाग गया। ओहो। नुकरा आदमी। नुकरा आदमी, तरता नुकरा। न्यू सोचे सै आने जाने किसे कद। अरे चला जा, मैं ठीक कहूँ हूँ। शर्म कोनी आंदी। सरपंच साहब, कोनी आओ इनका बात समझ में। या बात तो मैं पहले ही समझाऊं था आपने। के बात भाई खीनू? बात या है सरपंच साहब, आपने के बेरा कोन्या, वो किल्ले में तो मेरे बाप ने बिरानी दे दिए और सारे इस पाणी आले दे दिए। हाथ का टुकड़ा फालतू नू दिया था भाई, ओड़ै पाणी पात कोन्या। इब यो नू कहै सै माटी क्यों ठुवाओ सै, सात जगह जमीन सै, मन्नै आधे पैसे दे दे। पैसे क्यां के दे दूं, नू बता दे। अरे तो पाणी पात कोनी तो अपणा पैसे लगा के कर पाणी का जुगाड़, हमने कर राख्या अपणा। सुणो, वा जमीन बराबर कोनी बांटोड़ी, थारे तै हिमालय टिब्बा कारण फालतू दी। हाँ, वो आधा किल्ला नू ही दिया था सरपंच साहब, भाई, ओड़ै टिब्बा सै, पाणी कोन्या, आधा किल्ला फालतू ले ले। न्यू किमे फ्री फोकट की है के सरपंच साहब? जमीन तो बराबर बटेगी। यार, आराम तै बोल ले, क्यों धरती में तै लिकड़न हो रहा सै, सरपंच आ रहा सै। जमीन का मामला है भाई, बैठ के बोल बतला के प्यार प्रेम। न्यू तो ले कड़िया में लिया, मैं भी लिकड़न लग जा। चढ़ रही सै, अधवाड़ वा मुँह दे रखी है बाबू ने। हैं? सरपंच, फेर मैं तन्नै कहूँ सूं, रुक जा, फैसले तू ही कर ले, फिर क्यों सरपंच ने बुलाओ थी? वो चाहिए, अब भाई। हाँ। एक उसमें आप बोलो, एक हमने बोलण दो। अरे फिर म्हारा साझा खाता है, मेरे तो बिना बूझे रेत ठुवाण लाग गया, रैंप लगाओ। मैं तो आधा खाता रह गया, नू तो बता दो। तू रुक जा। ये म्हारे हिस्से में जो जमीन आई है, चाहे उसमें तो माटी ठुवावां और चाहे ना ठुवावां। तू तो गोबर खा ले म्हारा। तू खा ले। सरपंच साहब ही ना लुगाइयां का तो सांग का तो मेरा। अरे रुक जा ना। तू सै हरामजादी तो बेशर्मा की, सारी जगह मुंह खोल देगी अपना। बोल बाल रह जाएगी क्या? तो मन्ने इसने कौन समझाते फिर आप? मन्ने कहण लाग रहे हो। फिर क्यां खातर बुलाओ थे भाई मन्ने? तो भाई ये लुगाई देख ले, तेरे स्यामी किस तरह ऊंची ऊंची आवाज में टाइट के पड़ा है। हाँ, या तो राम के नाम ले सै। या तो अपने हिसाब की बात कर रही है। हाँ, या फद्दू कर रही सै। अरे तम दोनों डट जाओ। तो बात हुई यार। किन्नू? या फिल्मी गाने गाओ सै, या राधे राधे करे सै। अरे तेरा भला हो जाए, क्यों खामखा है? आप समझा दो सरपंच साहब। अरे किसने समझाऊं भाई, मानत कोनी तामी। यो ना मानना है। कदे मान्या हो तो मानना है। नाम नाम का ये मैं तो जायज कहूँ सूं, मैं तो। जायज कह लो ना तमी। रुक जा भाई, सरपंच साहब, नू देख। यो नू कह सै ना भाई, आधे किल्ले में इसका जो वो सै ना, उसमें आधे दो, आधे मेरे अगले ले लेगा, इबे फैसला हो जाएगा। और आधा किल्ला मेरा फालतू सै ना, आधा उसमें आधा ले लेगा, हो गया। ये तो लख मत मस है। हाँ? अरे पाणी भी चाहिए, अच्छे किल्ले भी चाहिए, और माटी ठुआ दी तो दर्द हो सै। अरे सुनो, जिद इसने बांट के दिए आधा किल्ला फालतू, टिब्बा था इस धोरै। यो तो न्यू बैठा देख्या करता कि यार, इनकी म्हारे तो इनके सरपंच की बण्या है कोनी भाई। और उस टाइम म्हारा भाई, म्हारे रोड का सारे किल्ले थे, हम बोया करते, उनमें डंगर हांड्या करते, बाड़ करया करते, कदे तार खींचा करते। या कोठी नू ही बणा ली तन्नै। अरे हैं? किमे होया जी पे तो? देख देख के जी जला है तेरा तो। ठीक है, उसमें। कोठी बना। अरे कितने डांगर कोन्या, जगह जगह गाम में गौशाला खुद रही सै, सरपंच ने बेरा कोन्या, डांगर हांडै सब समक है। अरे रोला अच्छा कोनी, भी बराबर बांट लो भाई। तो मैं तो याए कहूँ सूं। तो चुप कर ले, काम कर ले, थारले किल्ले में हमने दे दो, और म्हारले हम ले लो। नहीं, नहीं, इन किल्ल्यां तै न्यारा अधवाड़ा बचा है, उसका बंटवारा। बस, ले। तू बड़ी स्याणी आ गई, बंटवारा होगा तो इन किल्ल्यां में तो आधा होगा जी, मेरे में आधा होगा। ना, इनमें हमने पाणी का साधन कर रखा है, खर्चा कर रखा है। खर्चा फिर तन्नै जमीन बोर ही ली देना। लाख रुपये। अच्छा, 10-10 लाख में भी क्या किल्ले आओ, 10 किल्ले। तो बात हुई। खाल की जुत्ती बनवा दो। बनवा दे। बेईमाना सै यार, बेईमाना, इसका भीतर में काला सै इसका। अरे डट जा यार, वो रोड पर। हम तो बे, इसमें कहण वाली कौन सी बात सै? रोड पर भी तेरा आ रही इसके, कोनी आ रही। किमे कोनी आ रही। भाई, वो रोड वाली भाई, देख ले। तो बोलण लाग रहे हैं। हाँ। वो है, और मरो। देख ले सरपंच। राजी हो लिए थे, राजी हो लिए थे जब। के करो था मेरा बाप, वो गाल खामू मत, वो तो नरक में सरक में क्या मस है, वो कर गया सुन जेड़ा। और इसकी समय था उसका। यो कौन बोल रहा? हाँ। या मेरी भाभी है ना, या लगा के सिखावे सै इसने जब यो बोल रहा है। हाँ, तेरा ही तो हाँ। तेरा ही तो महंगी लगाओ सै। अरे भाई, रोड वाली की कीमत हो रही है, पहली कोनी बेरा था किसे ने। नू क्या ने बेरा? कीमत हो रही तो हमने नुकसान भी भुगत्या है उसका। बता, हम 3 एक किल्ला इसके 10 करोड़ का। हमारे 10 लाख कीमत हो जावे, हमारे करम सै। करम सै तेरे। थारे करम आगे चाले सै। रुक जा। और तो किसी के सै कोन्या। वो करम बुड्ढा बुड्ढी बना गए। ठीक सै, ना, बाल चुक दिया अंदर है। हाथ ना दिखाओ। हाँ, के करा था रे? हाँ, के करा था? डोगा का दो भाग है। हाँ, बता दी सै तेरे को। हाँ। मैं भी तेरी भाभी लागदी होंगी। भूल जा मेरा भाई सै। मांदी ने बोल दिया। हाँ। कद ना गेरा। तू एक बार हाथ लगा के दिखा तो मुझे बता। के मारूंगा? ले, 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 ले ये जमीन खातर मार मार बन गई। सरपंच नू ना जाओ है, मार मारा गया है। हाँ। भाई, मन्ने माफ करो, मैं फैसला करण आया था, मुंह फुड़वाण ना आया भाई, आड़े मैं। अच्छा भाई, फिर वोट नहीं लिए थे के? हाँ? बढ़िया गांव का मुखिया मोदी। छोड़ दे रे कोने। सरपंच दौर है। तन्ने पड़वा दिया। तेरे बरगी कदी घणी आवै सै। ले लिए तू। ठीक सै। हाँ। ट्रैक्टर बाड़ दिए उसमें किल्ल्यां में। उसमें ट्रैक्टर, ट्रैक्टर कोन्या, आपां भी जावांगे। आग लगा। ठीक सै? तेरे भी। हाँ। ट्रैक्टर का भी। तड़कै गाम में इकट्ठा करूंगा, 12 गामां की पंचायत, तू देखिए, खड़ा खड़ा देखेगा। कर लिए। हाँ, ठीक सै। हाँ, देखे है ना। शर्म कोनी आवै किसे ढाळ भी। देख लूंगा। घर नै आगी माँ, अर वो इतना बोल गया, एक फोन कर यार तू, लिकड़न कोनी देवां आड़े तै, लाश जा उनकी। अरे मन्नै कड़ै उकाब आवै था अक मैं किसे धोरै फोन कर दूं, अर वो कुत्ता है, वो कदे घरां डटै कोन्या। इसी भूंडी तरियां चिपट गए उनते आड़ै, कति नाश करण आ रहे थे जमा। मन्नै तो मुश्किल ही तेरा बाबू डाट्या है। तो माँ, सरपंच था, समझाणे आया होगा। सरपंच? सरपंच इसा दोपट पीट्या, कदे न्यू नै बोलै, कदे न्यू नै बोलै। उसकै न्यू समझ में ना आवै थी अक मैं आ किस कान्या रह्या हूँ। सरपंच तो कदे का दोखला सै यो। उसका तो बेरा हमनै, उननै कान्या बोलैगा वो, उनका चमचा जो सै वो। तो ताम भी दो जणी थी, कड़ै बळ रही थी? मैं अर सालू तो खेत में जा रही थी ज्वार की भरोटी लेणे, अर ना हम घर नै होते ना, तो उन्नै सही बणा देते। वो तो आया भी सै टेम से। भाई, खेत में ठैया ला रह्या है। इब भी सरपंच का नाटक पाछै भी। सरपंच तो दोनों बड़की बोलै था, ना न्यू उनकी कहै था, ना न्यू उनकी। बाकी है ना, ये वो खेत में ही है। माँ, न्यू समझ ले भी के लड़ाई आर पार की होगी, अर मेरा हाथ तो मरेगा कुण सा न कुण सा। खेत में है, मन्नै लठ धर राख्या है। ले तू ले आके दे मन्नै। अच्छा, ये तो बावली होगी के? हाँ, हम बावले हाँ। क्या की? उल्टा बोल के क्या करना? ठीक है सालू। ए माँ, रोक नै। रोक राख्या सै। अर बेटा, इसा काम करे, ये खा ना कुत्ते खीर। पड़्या पावैगा, ठा के ल्याणा पड़ेगा, चाल। ना मैं एकला बतेरा। किसी बात करे, खून मुंह ना लाया करो औलाद के। चुप रह जा। तू के चाहो माँ, नाश करवाओगी किस लुंड का? एक आध दिन मरवा देगी ना, जब बैठेगी तू चुपचाप, या तेरी आड़ै रह जाएगी, मैं सारी धरी की धराई। चुप! जुबान ना पाड़ दिए इब। जो हो सै ना, उन्नै चुपचाप देख ले, समझ गई? जे किमे करणा नहीं आता हो ना, तो बीच में टांग अड़ाण की जरूरत नहीं है, ना तो दूसरा नंबर तेरा है। लिकड़ै आज, किमे भी हो जाओ। सांगणे सै। पूनम, जीजी रुक तो। पूनम, देख, मेरी बात सुन ले। जेठ जी, किमे ना धरा इन बातां में। वो देख मेरे पीहर में, तू तो जाणै है ना भाई सुब्बे और नै। वा जमीन आज भी उड़ै विराजै है। एक भी बंदा कोना दो कुणब्यां का, ताले लाग रहे उनके। अपणा घर वो ना बणाओ तम। एक किमे ताले कोन लागदे, छोड़ दूं, घर नै भाज जा, चल जा। ना, मैं ना करण दूं इसा काम। मान जाओ जेठ जी, हाथ जोड़ूं मैं, पैर पकड़ लूंगी थारा। वो हमनै मरवाओगी? अरे और पा जा गोड़ा लठ कोई, आजा, आजा, आजा। सुन लो मेरी, वो ना मानती। अरे मन्नै दिखै है मेरे कुणबे का हाल, ये वो दिन दूर कोन्या। न्यू कह्या करें, जर जोरू जमीन। अड़ के आए जड़ै पड़ जाया करें, न्यू कुणबे बच्या ना करें साबत। अरे बारी मेरे कुणबे की है। ले भाई, एक सार सही काम हो गया, सारी माटी उठ गई। वा और उठ जाएगी बाबू, ना टेंशन ले तू। हाँ, इस कूणे की उठवा दिए भाई, और बण जाए पीसे। तो ट्रैक्टर आला दो चार दिन खातर गाम गया सै। अच्छा रे। बोला दो चार दिन पाछै लगाई दूंगा। बेरा ना म्हारा काम आट लग गया भाई। बाबू, इब ते भी पड़े थे, क्या हो गया? दो दिन पाछै हो जाएगा। मुझे काम हो जा रहा है, बड़सर। हिम्मत तो तन्नू कौन था, इसमें तो है ना, करवा किन की में। हाँ भाई, वही करवा देंगे भाई, दिखा बुआ की। इब तो क्या है, टाइम तो कौन बाबू? हैं? इब के बुआ होगा? इब तो भाई सरसों बुऊंगे और के बुऊंगे तो महीना पाछै। कनाक तो बूझ्या है। और मैं तो न्यू कहूँ था गोबर की खाद गेर लिया इसमें। भाई देसी क्यों बंजर पड़ी है कई दिन की। हाँ, या तो सै भाई, माटी भी उठी इसकी। देसी खाद गेर के ना फिर बोवांगे, फिर बोवांगे सरसों में इसमें। फिर कर पानी तो आड़ै सै कोनी ना, तो क्यों बो दिया रे? कर किसे का पता फिर? हैं? भाई पूछ दिमाग में खात है, क्यों भड़क ले रहा सै? पैसे देणे सै, घस दन ही घेर जाएगा आगे ना। सही मौका सै, दोनों बाप बेटे थे आगे आज, बोले दिन हो लिए इनने। बैठा के इनने एक न तो एक मार के छोड़ूंगा। बन जाएंगे बाबू सारे काम, भगवान सब भली करेगा। भाई ठीक है। भगवान थारी तो भली मैं करवाऊंगा आज। क्या रे? क्यों? कैसा? तन्ने नाट्या था ने? अरे तन्ने नाट्या। मैं तन्ने नाट्या। क्या बात है तन्ने? क्या बात है? ट्रैक्टर नहीं लगवाऊंगा। अरे, अरे, डट जा, छोरा का मारा रे। बेटी, न्यू कद तक बैठी रहेगी? उठ के किमे रोटी पानी खा ले, ना तू भी बीमार हो जाएगी। माँ, क्यूकर रोटी खा लूं? तेरे बेटे ने तो दो दिन तक आँख भी ना खोली है। क्यूकर संभालूं मैं अपने आप ने? मेरा ना या जमीन कितने के नाश करवावेगी। न्यू बता माँ, तेरे बेटे को कुछ हो गया, या जमीन याड़े रह जाएगी, कुण बोवेगा, कुण खावेगा? बेटी, क्यों ओली सोचण लाग रही सै? तेरा बाबू जा रहा है ना उठै, आओगा जब बताओगा, ठीक है कि ना है। ना माँ, मेरा मन बहुत घबरावे है। जी ना ठावे। बता, के काढ्या इस रोले तै? के एडा बड़ा खून का भर गया? बेटा, कह्या करै जमीन तो अच्छे अच्छे नै मरवा देवे, अर हमने के बेरा था, या हमने मरवा देगी। माँ, इनका आराम भी साथी कोन्या होया करे। बेरा ना कितनी के चोट लाग रही है, अर चोट तो माँ घणी है जब ये तो। हाँ गे के, छोरा ठीक सै के? छोरा तो बोले ना। बोल्या कोनी। डॉक्टर के कहे? होश ए कोनी आया सै। 2 घंटे का नाम ले था। मैं तो 2 घंटे में बोल पड़ेगा। फिर तेरा भाई आया था, उसने छोड़ के आया सूं। वो बोले, "आप तो जाओ घर ने, मैं संभालूंगा।" अरे मत ना कुछ स्याणी, ये तो रेत के पैसे सैं ना, ये नहीं दे देंगे। इब आगी बाबू समझ में तेरे? कौन चाहिए जी? मेरा बेटा चले जाएगा इस दुनिया में तो। के रेत के पैसा ना, के जमीन फूकूंगा मैं। सही कहे स्याणा। एक काम कर, ये जो किल्ले अपने बाटा आ रहे ना, ये भी दे दे उनने। हम तो किते दिहाड़ी मजदूरी कर लेवांगे, कम से कम मेरे बालक तो ठीक रहेंगे। और बाबू, माणस बणे रहे ना, पैसा तो और जुड़ जाएगा, और ले लेंगे किल्ले, रबड़ है कितनी है, बता ले। बेटे, के बेरा था या कहानी बनेगी। मत सोचे अपना सुन, जेड़ा हो जाएगा, हो जाएगा। ये तो कसाई आदमी सै, क्या भी ना दाप। भगवान इतना धन दे सै फिर भी। मैं तो स्याणी सरपंच ने बुला के कह दूंगा, सरपंच साहब, ये तो जोड़ूं हाथ, मन्ने कौन सी भी जमीन, जमीन मेरे भाई ने दे दी, इसके बालक कमा खा लेंगे। हम तो मांग के खा लेंगे, गांव बड़ा है सै, कोई तो चून चान घाल लेगा। सही कह स्याणा, एक काम करिए, उड़ै किमे रुपया की कमी पड़ रही हो ना, तो टूम ठीकरी बेच देवांगे, छोरे ने ठीक करा ल्यां। तेरा भाई लिया था 3 लाख रुपये, बोले पैसा की चिंता ना करे, और ले आऊंगा मैं पैसा। बोले पैसा खातर बोले कोन्या होण दूं किमे भी। बाबू, सर में चोट है। देखो, बता ना बाबू, बोल तो पड़ेगा ना, तेरा बेटा ठीक तो हो जाएगा ना, ले आ उसने घरां ठीक करवा के। ठीक, डॉक्टर कहा था। या बाबू। ग्लूकोज लगा रही, बढ़िया बढ़िया सुई गेर रहे सैं डॉक्टर न्यू बोले, तो वो चिंता ना करे, हो जाएगा ठीक। या बहू रो रो के आधी हो ली, छोरे के किमे हो गया तो हम क्यां के सहारे लागांगे? अरे पायां का जी तो म्हारा लिकड़ रहा सै, के करूं मैं? कसाई ने जमा ए ना आई। अरे किमे तो दया होया करे। उन्हें तो जमीन जमीन दिखा सै उन्हें। वे तो मारण के नाम के आ रहे थे, उनके नाम का तो मरे गए। आठ आयु ने एक बै भी न्यू ना सोची अक थारा बड़ा खून है। अरे मेरे भी धक्के मारे उन्हें। अरे इतना बुझकर आदमी सै, ठाया करे ना ठाया करे। बस स्याणी रो ना, भगवान भली करेगा, आपां किसी का बुरा कोनी कर रखा। मैं जाऊंगा सरपंच धोरै, सांझ ने फिर मन्ने मेडिकल में फिर जाना पड़ेगा। हम भी जा आवांगे, मैं रह लूंगी उड़ै, मेरा अड़ै के बनेगा? ना माँ, मैं जाऊंगी, मेरा ना जी लाग रहा अड़ै, घर खाना है। अस्पताल में कोनी बड़न देता होने सै, वो बड़ा अस्पताल सै, वो सांझ ने बाहर काढ दे सैं। मैं भी बाहर ही रहा था बस, मैं तो एक बार देख के आया था बस, शीशा में के उन्होंने भीतर कोनी बड़न दिया। बाबू, एक बार मन्ने भी दिखा लेना है, के बेरा कितने भूंडे भूंडे ख्याल आवे हैं मन में मेरे। चलूंगी आज मैं भी अस्पताल में। स्याणा, बहू सही कहवे सै, मन्ने भी ले चल मेरे बेटे धोरै, मैं भी जी के के करूंगी? इसी बुरी ना कहो, आ जाएगा छोरा। जिब कह तो दी मन्ने भीतर कोनी बड़न दे, कोनी बड़न दे। के करोगे? मैं सारी रात बाहर बैठा था। तो के करां स्याणा, घर भी खाण ना आवां हमने तो। मरोड़े हैं, वो माटी आले पैसे रह रहे थे ना, उनमें ताऊ ले जी। कह दूंगा भाई, उन्हीं ने पकड़ाएगी मेरे भाई ने। कौन चाहिए, ठीक सै? मैं गाम मोड़ के ले आऊँ, पीछे पान के दिखा। ले बेटी, ध्यान रखे तेरी माँ का। बाबू। इन्हें किमे चाय पाणी दे दे बना के। पुलिस आई थी के? अरे पुलिस केस तो होएगा, पुलिस तो आई थी। बयान तो फिर उसके उठे पाछे होंगे, इतना तू मत कुछ भी कहिए बाबू। बेटी, मेरी हिम्मत कोनी, के बोलूं, के कोनी। मेरा बेटा तो बेड पे सुत्या सै, के बोलूं मैं? बेटी, संभाल तेरी माँ ने। चुप हो जा बेटा, सब ठीक हो जाएगा। कितनी देर होगी उसने गए ने, अर मन्ने कही थी फोन कर दियो थाने में, न्यू बोल्या ना, मैं आप संभाल ल्यूंगा, ईब लगना है। हैं? मैंने तो थोड़ी देर में कह दिया बात, टाइम लगेगा इन चीजां में। अरे तो मेरी जान पहचान फिर कद काम आओगी? उस ताईं कही तो थी, फोन कर द्यूं। जान पहचान पे तेरा टाइम पड़्या। आ जा भाई। के रहा रे? के हो गया है? अरे ऊपर बैठ जा। अरे न्यू किस तरह गोड्डे टूट रहे हैं तेरे, के बात होगी? ना। किमे होया ए तो कोनी, सारे किते जा आया, उसकी जमानत ना होवे। क्यां तै? जमानत क्यां तै ना होवे? हाँ, कोनी हो तो कोनी होवे, और फिर नौकरी गई। उसने नौकरी गई? और के तो माँ, केस लग गया तो नौकरी गई। अरे उस मुंशी तै बात करी हो, मेरी बात करवाता। फिर तू चले आया, क्यों ना जानता? मन्ने तो यो डांट गया, न्यू बोल्या, "बाबू तू रहण दे, उड़ै।" कदे फोन पे बात करे है, कदे मुंशी तै बात करे है। एक तो आदमी आमी स्यामी मिल ले, एक आदमी ऊं करे, फर्क कोनी होता इन बातां में। बाबू, तू के सोचे है? मन्ने किसी तै बात ना करी? पार्षद तै बात मन्ने कर ली, मुंशी तै मन्ने कर ली, थानेदार तै मन्ने कर ली, ठीक है? मन्ने तो एमएलए ताईं बात कर ली, कोई भी आगे ना आंता। कदे वो मामला और ज्यादा गंभीर ना हो जा। बाबू, मैं परली साइड जाके आई थी चाची कानी, न्यू कहवे हैं अक सोनू ने तो होश भी ना आया है। मन्ने इसा लागे है कि किमे गड़बड़ सै, जो उसके किमे हो गया ना। तन्ने उनकी पड़ी, म्हारा पड़्या रे। डट जा माँ, दोनों परिवार उजड़ेंगे। ठीक सै, तेरे समझ में ना आ रहा के तेरे बोए बिघन है ये। अरे डट जाओ, पहले छोरे की सोचो, वो किस तरह बाहर आवे। वो 1 बजे दास के बस बाहर। के? गाम की पंचायत होवे, गाम राम का फैसला मान्य होगा, नहीं किस। हाँ, और के तो। फिर अगले क्यों करेंगे राजीनामा? अगला का एक छोरा को भी तो हमने अस्पताल में पहुंचा रखा। और फिर जमीन का के रे, राजीनामा होए पाछे? बाबू। एक काम कर लो ना तमी, सल्फास ल्याके दे दो, उस जमीन में म्हारी समाधि बना दो। और डेढ़ आदमी के मुंह तै ये बात सुथरी लागे कुणबा घाणी आली। अरे तू रुक जा, मन्ने कुछ बतला लेण दिया कर तू। बाबू एक काम कर ले, या जमीन भी उन्हें दे दे, ठीक रहेगा। जै तन्ने दोनों छोरे चाहिए तो। हम मंदिर में जावां, रोड पर जाके भीख मांगां? स्याणा, समझाया कर तू इन्ने, इन्ने कुछ कोनी चाहिए, धणी बीरानी ने सब जमीन चाहिए सै, औलाद किमे नहीं लागती इनकी। हम छाती पे धर के ले जावांगे, तमने किमे ना चाहिए। हम तो नाट्या करते पहले भी। ए तू चुप हो जा, तू सब क्यां नाट्या करती। भाई माँ, एक का तो धणी तन्ने पहुंचा दिया जेल में, वा बेचारी काल की रोंदी, मैं अपना घर ना उजाड़ना चाहती। अरे तो हम किस खातर कर रहे हैं? थारे खातर कर रहे होंगे। क्यों भाषण दे है? दूसरे का मुंह पोंछ के हमने कोनी चाहिए बाबू, इसा धन का आग लगावांगे हम, माणस ए ना बचेंगे जब। दूसरा के म्हारा खातर लड़ रहे हैं। ओहो। तो हमने बात आवे है। आपस में बहस करे तो के हो जाएगा? जाकर एक बार बतला लेना। कोई जरूरत कोनी है, ठीक सै ना? डट जाओ थम, मैं सरपंच तै बात करूंगा। गांव में है ना जो मोदी पांच चार माणसां ने लेके जाऊंगा उड़े। तो उन तै बात कर ले तू। सरपंच गेल ना आया था, फिर के फैसला आया था? और लेके जाऊंगा दो चार माणस, जिनके गांव में थोड़ी पूछताछ सै, जो थाना तहसील में जावे हैं फैसला करवाण खातर। जो करना है ना बाबू, तावळ करके कर ले ना, इब खड़्या नाश बनेगा। वो पुलिस वाले ठावेंगे मन्ने भी, मन्ने बेरा है। हाँ, तू पहले छेड़ण लाग जा, मन्ने भी ठावेंगे। यो कदे आगे आया है? हमें कोनी आवा भाई माँ के इसा काम में। डांट ले भाई इसने। क्यां तै डांट ले? ये तो सारे डट जाएंगे, डट जा माँ। अर ना मैं माँ अपने घरां फोन करूँ, कह दूँ आड़े उजाड़ने तैयार हो रहे हैं दोनों लोग लुगाई। ना, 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 चल। अर सुनो, ठीक है। थम उन कानी ना जाइयो इब, कदे जाके और जूत बजा दो और मामला ने और गंभीर कर दो। हम तो मैं सरपंच धोरे जाऊँ और थाना में जाऊंगा पांच चार माणसां ने लेकर, घरां ए राखे इनने। घरां ए सही। तू फोन करके बताता रहिए, कदे तन्ने भीतर ना कर दे वे। माँ। अच्छे झाड़ा में पानी। झाड़ा में के पाँच। अर इब भी टेम सै माँ, राजीनामा करवा ले, पकड़ ले अगले के पैर, कोना छोटा बाप की होती। ठीक सै, वा भीतर बिलखण लागी, उसकी जिंदगी बच जाएगी। तेरा के बिगड़ा? मैं पड़ जाऊंगा भाज के पायां में, जब पिंडा छूटता हो तो। अगला के भी बालक सै, उसकै चोट लाग रही सै। तू तो चाची है, छोटी माँ बोली जा है। अरे उसके बालक कै लाग रही है तो के तेरा बालक ना लागता वो? अर जे किमे हो गया, कूणा में बड़ बड़ रोएगी, उम्र भर पछतावा रहेगा तेरे। अर या जमीन आड़े रह जाएगी। देख ले माँ, ये फैसला तेरा हाथ है। मेरे तो दो ही दिन में पांख पाट ली भाई, मेरे कन कोनी हांडा जा किते। और मेरा तो इसा जी करे है, मैं तो किते बुआ के मामा चल्या जाऊँ, आड़े रहना है ठीक कोनी। छेर गया। सच्ची छेर गया माँ, हंसी खेलना है ये माणस मारणा। ठीक सै, इस तै आच्छी तो डरपोक आदमी भला। बोझ में रखते। किसी माँ है तू? सोचे मेरे बेटे के बारे में। अपना पेट का जेल तक पहुंचा दिया, पर मैं नहीं इज्जत टूटती लुगाई की। इसी मैं तो किमे अच्छी ना। छोरा तो काढणा पड़ेगा, न्यू की बात बणा है कि मतलब तिकड़मबाजी करनी पड़ेगी। एक बार छोरा लिकड़्या बस, पाछे की पाछे देखांगे, ना तो नौकरी जाती रहेगी। कह के आया हूँ सरपंच तै, रोटी खा था ना, बोले रोटी खा के आऊंगा। जमीन का चक्कर हो जाती है इसमें। तेरा ना है। किरसन। राम राम सरपंच साहब, बैठ। राम राम भाई, बैठ जा, बैठ जा। हाँ, के करणा है बे? भाई, करणा के है? इस भाई तै बूझ लियो, के चाहवै है। तीसरे दिन रोला रखा है हमारे साथ। बोल भाई किन्नू। के चाहता सरपंच साहब? छोरा अस्पताल में पड़्या सै, इसी जमीन फूकूंगा मैं, इसे दे दे मेरे लिए भाई, कौन सी जमीन मन्नै, बस राजीनामा करवा दे माँ। तावली समझ में आ गई। तो भाई, मैं गलत कोनी था मैं, तन्नै ही बेरा सरपंच, बाप दादा ने दे दी थी वा जमीन मेरे तै। उसमें बुरट होया करते। तन्नै बेरा कोनी। अरे समझूं सूं मैं, इब किसने किल्ला दिया था फालतू बस। इब थारै के समझ में आई सै, वो बंटवारा कर लियो सुथरी ढाल, ये केस क्यास ठा लियो भाई, या ठहरे जाएगी या भोम। सरपंच साहब, बंटवारा यो है, वो जो अधवाड़ है ना, इनती फालतू दे रखी है, इन्ना का छोड़ दो, कोना चाहिए हमने भी। के करांगे बोलेंगे ये। जो म्हारे बालक ना रहेंगे तो। राजी सलाह तै बसणा सै तो, और नहीं तो उजड़ जाओगे। इब तो किमी ना बिगड़्या, सिर फुटे किम बात ना हो जाओगे, ठीक। सरपंच साहब, उजड़ तो हम गए, इनने नहीं तो म्हारे सारे किल्ले, हम तो किते काम कर लेवांगे जी। अरे हमने तो भाभी म्हारे बहुत सैं, थम राखो जो बोओ सो वो, पर म्हारे साथ ना उलझो। कोनी उलझदे भाई, हाथ जोड़ूं सूं सरपंच। अरे यो कोई दूसरा है किरसन, भाई सै तेरा। तो मैं भी तो इसका भाई हूँगा सरपंच। हाँ तो भैया कौन सा तो तामी है? मैं तो किमे कोनी सरपंच साहब, पां पकड़ूं सूं तेरे। मैं तो नू भी कहता गाम छोड़ दे, मैं तो गाम भी छोड़ ना, क्यों छोड़ दे भाई? छोरे नूर की तेरे गाम हम तो। गाम ना छोड़ना, कुणसे नै भी, कट्ठे रहो, मिलके रहो, प्यार प्रेम तै रहो, बुराई तो चालदा चालदा ले ले, भलाई भी तो ले हो। भाई सरपंच, देख, ये मेरी तो समझ में या बात आवै है, यो जो जमीन बोया करता ना, वा यो बो लेगा, और आज ताईं जो हम बोमते आए हैं, वो हम बो लेंगे, बस। न्यारे घर, न्यारे रास्ते। सुन, न्याय की बात कहूंगा भाई, दोनों की बराबर बांट ले, जो रोड के ऊपर सै ना थारी जमीन, उसमें तै भी आधी आधी कर ले। कुछ ना बिगड़ै भाई, यो भी तेरा भाई सै, इसकी औलाद के न्यारी सै, वा भी तेरी ही मान ले। ठीक है। हाँ? बराबर बंटवारा कर लो। चलो, हाँ, ठीक सै भाई, टिब्बे टाब्बा वा गई बात गेल नै। अर ये बराबर बैठ के ना सुथरी ढाल प्यार प्रेम तै रहो भाई। मदन को केस ना ठा ल्यो, हमने जमीन की जरूरत कोना, अपनी जमीन ना अपने थोड़ा ना। ठीक सै भाई खिन्नू, तू मेरा बड्डा भाई सै, देख, आज ताईं जो होली सो होली, इब आगे तो देख भाइयां के ढाल रवांगे। बहुत दिन खपा दिए इस रोले झगड़े में, या जिंदगी न्यू ही काटणी है के? मेरी बात सुन किरसन, मैं तो ढोलिया, जमीन पे इसे केस हो गए कि घर में कोई माणस नहीं बचा कि उसमें खूड काट दे, आंख जाम के। अर तम बावळे रह सके, इस खूड के, एक को खूड खातर, एक को इंच इंच खातर तम न्यू मर जाओगे, फिर क्या करोगे इसका? कम बरत लो अपनी। भाई सरपंच, मेरा बड्डा भाई कहोगा ना, न्यू ही कर लेंगे हम तो। जो आपने फैसला करा, यो मन्नै मान्य सै। सही सै, और वो केस ठा लो इबे, अर प्यार प्रेम तै रहो। ठा ल्यूंगा भाई केस। और भाई, जो खर्चा लग गया है ना, वो हम दे देंगे भाई, बस। हाँ, तेरा खर्चा लाग रहा है ना, वो दे देगा कृष्ण, ठीक सै? और जीजी। ठीक सै जी। चिंता ना करें, भाई भी जेल में तै आ जाएगा। आओ, इन्हें भी छुटवा दो भाई, कह दो फैसला लिखवा के मैं आ जाऊंगा सांझ के। और भाई सरपंच साथ चालेगा, आपां दोनों थाना में चालांगे, उड़ै एप्लीकेशन लिख देंगे अर भाई म्हारा समझौता हो गया। उसकी नौकरी नै खड़े हो रहे सैं। भाई वे भी तेरे बालक सैं खीनू, वे के पराए हैं? भाई मैं के नाटूं सूं, मेरे कोन्या। जिब सरपंच धोरै गया, मैं ले आया, कह दी थी मन्नै सरपंच साहब, चाहे सारे किल्ले ले लेंगे, मेरे कोई दिक्कत कोन्या, फैसला करवा दे। जो आप फैसला करोगे ना, मेरे सिर माथे, वा ए बात मान जां मैं तो आपकी। चलो ठीक सै, चल, चलां इब। ठीक सै भाई, चलो, चलो सरपंच। कागज बनवा ले, तैयार करवा के ना। ठीक सै, अंगूठे टेक दियो।